हिन वीडियो क्लिप में असां चौथे सिपारे सूरह आले इमरान जे 10 रुकू जो तर्जुमो कंजुल ईमान में ॿुधंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अवां एस ताईं चङाई के हरगिज़ न पहुचंदव जेसी पंहिंजी प्यारी शइ ख़र्च न कंदव। अवां जो कुछ खर्च कंदव सो अल्लाह के मालूम है। सब खाधा बनी इसराइल लाइ हलाल हुआ सिवाय उन जे जेको याकूब पंहिंजो पाण ते हराम कयो। तौरेत नाज़िल थियण खां अॻु तव्हां फरमायो तौरेत आणे पढ़ो जेकॾहिं तव्हां सचा आहियो, सो उन खां पोइ जेको अल्लाह ते कूड़ मड़े से ई ज़ालिम आहिनि। तव्हां फरमायो अल्लाह सचो आहे, पोइ इब्राहिम जे दीन जी पैरवी करियो जेको हर बातिल खां जुदा हो ऐं शिरक वारनि मां न हो। बेशक सभ खां पहिरियों घर जेको माण्हुनि जी इबादत लाइ मुक़ररु थियो उहो आहे जेको मके में बरकत वारो ऐं सारे जहान लाइ रहनुमा आहे। उन में पधरियूं निशानियूं आहिनि इब्राहिम जे बीहण जी जाइ ऐं जेको उन में आयो सो अमन वारो थियो ऐं अल्लाह जे लाइ उन्हनि माण्हुनि ते उन घर जो हज करणु आहे जेको उन्हीअ ताईं वञी सघे। ऐं जंहिं इनकार कयो पोइ अल्लाह सारे जहान खां बेपरवाह आहे। तव्हां फरमायो हे किताब वारो अल्लाह जूं आयतूं छो नथा मञो ऐं तव्हांजा कम अल्लाह जे अॻियां आहिनि। तव्हां फरमायो हे किताब वारो तव्हां अल्लाह जे रस्ते खां छो था झलियो उन्हनि खे जिन ईमान आंदो उनखे ठेलण घुरो था ऐं अवां उन ते शाहिद आहियो ऐं अल्लाह अवां जे करतूतनि खां बेख़बर न आहे। हे ईमान वारो जेकॾहिं अवां किन किताब वारनि जे चए ते हलंदव त उहे अवां जे ईमान आणण खां पोइ बि अवां खे काफ़र करे छॾींदा ऐं अवां कीअं था कुफ़र करियो। अवां ते अल्लाह जूं आयतूं पढ़ियूं वञनि थियूं ऐं अवां में उनजो रसूल तशरीफ़ वठी आयो ऐं जंहिं अल्लाह जो सहारो वरितो सो ज़रूरु सिधो रस्तो ॾेखारियो वियो।